म्हणा म्हण. शुभं करोति कल्याणं आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धि विनाशाय दीपज्योति नमोस्तुते वक्रतुंड महाकाय सूर्यकोटिसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा कराग्रे वसते लक्ष्मी नमस्ते सरस्वती कलमूले तु गोविंद प्रभाते करदर्शनम् गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. सर्वे सुखिनः सन्तु सर्वे सन्तु निरामयाः सर्वे भद्राणि पश्यन्तु. नाही सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. अनर्थस्य कुतो विद्या अविद्यस्य कुतो धनम् अधनस्य कुतो मित्रम् अमित्रस्य कुतो सुखम्. कलशा कलशश्चैव विद्या अर्थं च साधयेत्. धनत्यागे कुतो विद्या धनत्यागे कुतो धनम्. काले वर्षतु पर्जन्यः पृथ्वी चैत्रशालिनी लोकोऽयं स्वपरिचितः सज्जनाः सन्तु निर्भयाः. असतो मा सद्गमय तमसो मा